व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, कल के व्लॉग ला आप मन ह बहुत मया दुलार दिए हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और आज के जो व्लॉग हे वो बहुत ही अच्छा व्लॉग हे, स्पेशल व्लॉग हे, है ना। काबर कि संगवारी हो, आज हरे 8 तारीख और कल से नवरात्रि चालू हो जाही। तो काकर काकर घर में जंवारा बोआत हे, तेला कमेंट में बताओ मोला। हमर यहाँ जंवारा बोआत हे संगवारी हो। हमर घर, मतलब घरे हरे, बड़ी मम्मी के घर हे दे, बगल वाला, है ना, मतलब मोर पापा के सगे बड़े भैया, बड़ी मम्मी बड़े पापा के घर में बोआत हे संगवारी हो जंवारा। तो आज बिरही भी गावत हन, है ना, बिरही भी गावत हन। तो वही कार्यक्रम हे संगवारी हो, तो आप मन ला दिखाहूँ। चलो व्लॉग में बने रहो आप मन ह। और हमन ह 9 दिन तक पूरा रुकबो कि नहीं रुकबो, अभी कुछ कंफर्म नहीं हेवे, लेकिन जितना दिन भी हमन रुकबो, आप मन ला वीडियो के माध्यम से देखे बर मिलही संगवारी हो। मतलब मोर मामा फैमिली ला तो आप मन ह, मोर ससुराल फैमिली सब ला देख चुके हो, लेकिन हमर जो यहाँ के पापा के फैमिली, घर के जो फैमिली है ना, ओला नहीं देखे हो, पापा वाला फैमिली ला, है ना, बड़ी मम्मी, बड़े पापा, ये मन ला कोई नहीं देखे हो। तो आप मन ह यहाँ के व्लॉग ला देखो, तो आप मन ला पता चलही संगवारी हो कौन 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 हरे तेला। चलो फिर बने रहो व्लॉग में। और मैं जात हूँ अभी पूजा उजा करबो और होम धूप देना है संगवारी हो, बिरही भी गाना है। तो चलो फिर संगवारी हो, आज से पूजा चालू ही होगे समझो, काबर कि आज बिरही वगैरह भी गाना हेबे, है ना। पूरा परिवार मिलके होम धूप वगैरह देही। तो एती माँ ह घर के देवता ला होम देवत हे संगवारी हो। ना बेटू, ओ दे। हैं? हाँ, ओ दे बेटू, ओ बुआ को देख ना, बुआ को देख ना बेटू, और बुआ को देख दे ना बेटू। हाँ। कैसे? हाँ। मेरे पास नहीं किया। ओ, क्या हुआ, क्या हुआ, क्या हुआ, क्या? संगवारी हो, ये बड़ी मम्मी और बड़े पापा मन के घर हरे। तो यहाँ पे देख सकते हो, सब कोई बैठे हुए हेबे, है ना। बड़े पापा, दादा और नाना मन ह, पंडा महाराज, सब कोई बैठे संगवारी हो। एती दीदी होम देवत हे और भी मैं भी देहूँ जाके। संगवारी हो, काकर काकर यहाँ नवरात में जंवारा बोअत हो, कमेंट करके बताओ मोला। संगवारी हो, मोला जहाँ तक याद है, मोला ऐसे लगत है कि हमर यहाँ तो पहली बार होवत है ऐसे टाइप से, काबर कि पहले होए रहिस होही तो हो सकथे मैं छोटे रहे हूँ ना, वो टाइम पे होए रहिस होही तो मोला याद नहीं है। तो संगवारी हो, एती पंडा महाराज ह पूजा करत हेबे। ओकर बाद बारी बारी से पूरा घर के मन ह सब झन लाइन से बिरही भी गाही संगवारी हो। तो चलो मैं आप मन ला बारी बारी से बतात हूँ कि हमर परिवार में कौन कौन हे तेला, ठीक है ना, पहचान करात हूँ संगवारी हो। तो ये हरे भैया, बड़े पापा के बेटा हरे संगवारी हो, और अभी जो साथ में है वह बाबू हरे, भैया के बेटा। तो दोनों झन यहाँ पे बिरही भी गावत हे, देख सकते हो आप मन ह। ओकर बाद संगवारी हो, ये हरे मोर बड़ी माँ, मोर माँ के जेठानी। तो बड़ी माँ भी यहाँ पे अभी पूजा करत हे और बिरही भी गावत हे। संगवारी हो, ये रिश्ता के हरे भैया, मोर बड़े पापा के बेटा हरे संगवारी हो, है ना। तो रिश्ता में हमर पूरा फैमिली रहिथे, जो हमर दादा के फैमिली है, वो पूरा रिश्ता में ही रहिथे संगवारी हो। तो सब कोई अभी आए हेबे, आज सब कोई आए संगवारी हो, तो ओमन भी यहाँ पे सब देख सकते हो खड़े हुए हेबे, है ना, भाभी, चाची, बड़ी माँ, सब कोई। तो ये मन ह अभी बिरही भी गात हे, तो ये बड़ी माँ हरे संगवारी हो, और ओकर साथ में जो हेबे दर्शन बेटू, वो हा ओकर नाती हरे। तो देख सकते हो ओमन भी, है ना, कितना क्यूट है संगवारी हो। आगे दिखाहूँ आप मन ह। आप मन ला सब झन नया नया लगत होही संगवारी हो, काबर कि ये वाला फैमिली से आप मन परिचित होए ही नहीं हो, है ना, ज़्यादा वीडियो वगैरह बने ही नहीं है। तो यहाँ पे मम्मी भी पूजा करत हे संगवारी हो, लेकिन अभी नवरात्रि में सब झन आही संगवारी हो, तो सबसे मुलाकात हो पाही, है ना। कल से नवरात्रि चालू हो जाही त। एती देख सकते हो मोर भाई हरे हा, छोटे भाई पोषण, वो अभी यहाँ पे पूजा वूजा करत हे संगवारी हो। और संगवारी हो, अभी आप मन ला बताए हों ना, मोर बड़ी माँ ला दिखाए हों, तो ये बड़ी माँ के बहू हरे, मतलब मोर भाभी हरे। और ये मन भी मोर भाभी ही हरे संगवारी हो, रिश्ता में रहिथे मन हा, तो ज़्यादा मुलाकात नहीं हो पाए, है ना। और ये भी मोर एक भाभी, ये भी हरे संगवारी हो। तो जो अभी आप मन बाबू देखे हो ना छोटे से, ओकर मम्मी हरे हा। और एकर से मिलो संगवारी हो, ये हरे घर के बड़े बेटी कीर्ति, मोर भाभी के बेटी हरे संगवारी हो, है ना। ये बड़े बेटी हरे और ये छोटी हरे, छोटे बेटी। आगे और भी झन हे, मैं आप मन ला बारी बारी से सबसे इंट्रोड्यूस करात हूँ संगवारी हो। तो ये देखो, ये हरे मोर बुआ, कला बुआ, जो यहीं रहिथे संगवारी हो, बलौदा बाजार में ही। और ये सिम्पी दीदी हरे संगवारी हो, बड़ी माँ के छोटे बेटी, और ये हरे ओकर बेटी माही। हाँ, और ये मैं संगवारी हो, मोला तो आप मन जानतेच हो। संगवारी हो, मैं आप मन ला एकर सेती सबसे इंट्रोड्यूस करात हूँ, काबर कि आप मन बहुत झन मन ह नहीं जानो, तो फिर आप मन बाद में कमेंट में पूछथो कि कोन ए करके, है ना। तो ओकर वजह से मैं पहले ही आप मन ला क्लियर बतात हूँ, ताकि आगे के वीडियो ला आप मन ह अच्छे से एंजॉय कर पाओ संगवारी हो, ठीक है। तो चलो संगवारी हो, आप मन आगे के वीडियो ला म्यूजिक के साथ एंजॉय करो। संगवारी हो, बिरही बिगाए के आज के जो पूजा रिहिस हे, वो संपन्न हो चुके हे। और इस साइड नाश्ता के तैयारी चलत हे संगवारी हो। नाश्ता वैसे बन चुके हे, पोहा, ये देखो दीदी बनाए हवे, सिम्पी दीदी हा। और संगवारी हो, ये भाभी के मइके के हरे मन हा, नानी मन हा, है ना, किटू छोटी के नानी हरे संगवारी हो। सब कोई मस्त बैठ के यहाँ पे सब्जी बनाए के तैयारी चलत हे संगवारी हो। गोभी आलू के सब्जी बनही अभी। अउ ए तरफ सब झन बैठ के करत हे नाश्ता, पोहा के नाश्ता। तो संगवारी हो, मैं आ गए हूँ घर वापस। अउ देख सकते हो यहाँ पे बुआ मन ह सब कोई हमारे यहाँ बैठे बर आइस हे संगवारी हो, भाभी अभी मन ह। अउ ये हरे चाचा, भारत चाचा, जो कि रिश्ता में रहिथे संगवारी हो। मतलब ये मोर उस तरफ के चाचा हरे संगवारी हो, दादा के भाई के बेटा वाले चाचा हरे, है ना। और ये बड़ी माँ आगे अपन गोलगप्पा बेटू ला लेके। दर्शन बेटू संगवारी बहुत क्यूट हे, बहुत प्यारा स्माइल भी करथे, आप मन खुद ही देख सकते हो, है ना। और सबसे अच्छी बात है, रोए नहीं बिल्कुल भी, बहुत क्यूट सा स्माइल करथे संगवारी हो। तो अभी कुछ महीना पहले रिश्ता में छट्ठी होए रहिस हे, तो सब झन के मुलाकात होए रहिस हे एक दूसरे से। ओकर बाद अभी मिलत हन संगवारी हो, तो सब कोई मस्त यहाँ पे बैठ के बातचीत करत हे, है ना, काकर काकर शादी होने वाला है महीना, ऐसे करके बातचीत चलत रहिस हे यहाँ पे वही मैटर में। और एमन हरे संगवारी हो बड़ी माँ और नानी मन ह, है ना, भाभी के मइके के जो बता रहे हो ओमन ह, तो एमन हमर यहाँ बैठे बर आए रहिस हे। तो मैं एकर सेती वीडियो क्लिप मन ला बना के रखे हूँ संगवारी हो, काबर कि आगे जब ओमन भी देखही तो ओमन के लिए भी एक मेमोरी जैसे रही, है ना, ओमन ला भी देख के अच्छा लगही करके। और मोर यहाँ पे एक पार्सल भी आए रहिस हे, तो ओला मैं रिसीव करे बर यहाँ पे आए रहे हूँ बाहर में संगवारी हो। चलो आप मन ला अंदर जाके दिखाहूँ एकर अंदर का है तेला। तो संगवारी हो, हमर घर के जस्ट बगल वाला घर ही जिज्ञासा मन के भी घर हरे। तो मोर पति तो बोलथे कि चलो चलो जिज्ञासा के घर जाबो, चुपचाप ओला सरप्राइज देबो करके। तो हमन ह गे हन संगवारी हो जिज्ञासा के घर, जिज्ञासा के रूम में अभी मैं नहीं गे हूँ। और ये मन दादी मन हरे, जिज्ञासा के दोनों दादी हरे संगवारी हो। तो मन देख के बहुत खुश हो गए रहिस हे, है ना। मैं जब भी जात हूँ तो ओकर मन से मिले बर जरूर जात हूँ, काबर कि मोला अच्छा लगथे, बहुत खुशी होथे, ओमन खुश हो जाथे ना मोर से मिल के, तो मोला भी बहुत ज़्यादा खुशी होथे संगवारी हो। एकदम घर जैसे लगथे, अपन परिवार जैसे ही लगथे, लगबे नहीं करे कि पड़ोसी हरे करके, है ना। एकदम अपन बेटी जैसे ही प्यार करथे संगवारी हो। जब भी मैं जात हूँ तो मोला बहुत अच्छा लगथे, बहुत खुशी होथे संगवारी हो। और ये हरे जिज्ञासा के मम्मी और ये हरे चाची ओकर जिज्ञासा के, है ना। तो और ये ओकर बहन हरे संगवारी हो, बहुत बदमाश। और ये हरे कम्मो, एला तो जानतेच हो संगवारी हो, कई बार वीडियो में आ चुके हैं मोर साथ। तो संगवारी हो, देख सकते हो, एक ठो पार्सल आए हवे, एकर अंदर का है, तेला चलो मैं आप मन ला खोल के दिखात हूँ। तो ब्लैक कलर मंगा रहे थे। मोर पैसा ह डूब गे गा। मोर पैसा ह डूब गे। 1500 के मम्मी। देख ना, बताते हैं, उतना महंगा मंगाए हैं। ए, मजाक लगा तो मम्मी दिखा रहे। मम्मी, दिशा, ए दिशा, 1500 के, मम्मी देख, देख। अच्छा दिखी ना ब्लैक कलर, लेकिन एकर मा मोर पसंद के ब्लैक कलर है। ये दो ठो कलर दिखाइस, दो ठो कलर दिखाइस ना, तो मैं तो मोर पसंद के ब्लैक कलर। लेकिन तो संगवारी हो, अभी हमन कहीं जात हन। कल हमन गे रहेन ना गढ़ कलेवा, वीडियो वगैरह बनाए रहेन, है ना, दीदी के जो सामाजिक सेवा वाला काम है ओकर बारे में वीडियो बनाए रहेन संगवारी हो। तो अभी हमन वहीं जात हन, गढ़ कलेवा नहीं जात हन, दीदी के घर जात हन, काबर कि कल के जो वीडियो है ओला एडिटिंग वगैरह कुछ कुछ करना है करके। तो अभी जात हन संगवारी हो, रेडी हो गए, मैं भी रेडी हो गई हूँ। और ये वही वाला सूट है जो आज आइस हे ना पार्सल, ये वही है संगवारी हो, एला बिल्कुल भी फिटिंग करे के जरूरत नहीं पड़िस, तो मैं पहन ले हूँ। काबर कि मैं ज़्यादा सूट ही लेके नहीं आ रहे हूँ, है ना जी। तो चलो संगवारी हो, चलथन अभी हमन वहाँ पे पहुँचबो, ओकर बाद फिर अभी वैसे तो शाम हो गए हे। और आज देखियो नवरात्रि के जो कार्यक्रम है, आज से शुरू होइस हे, है ना, मतलब 8 तारीख से, और कल से मेन चालू हो जाही संगवारी हो, नवरात बोहा जाही। तो आप मन देखो व्लॉग के माध्यम से। चलो फिर चलथन। चलो। कॉल करी ना दिन भर। फोन साइलेंट में था, सो गए थे हम लोग। मैं बोली भी सो गई है लग रहा है ऐसे करके। और बस चाबी उठाई जब मैं जा तो संगवारी हो, मैं आप मन ला बताए रहेंव ना कि मोला एडिटिंग भी करना रहिस हे करके। कल के जो वीडियो मन बनाए हन दीदी के वहाँ गढ़कलेवा में, ओकर एडिटिंग करना रहिस हे संगवारी हो। तो मैं दीदी के ही फ़ोन में एडिटिंग के काम ला शुरू कर दिए हूँ और ओमन मस्त यहाँ पे बातचीत करत हेवे, मम्मी भी आए हेवे तो, है ना। तो संगवारी हो, मोला एडिटिंग करे में बहुत ज़्यादा टाइम लग जाथे, है ना। और साथ ही साथ दीदी ला थोड़ा बहुत एडिटिंग वगैरह यूट्यूब के बारे में कुछ कुछ बतात भी रहेंव संगवारी हो, सिखात रहेंव। लेकिन संगवारी हो, रिश्ता में तो दोनों झन मोर चाची ही लगही। मोला पता नहीं रहिस हे तो मैं अर्चना दीदी ला, मतलब चाची ला दीदी दीदी बोलत रहेंव संगवारी हो, लेकिन अब पता चल गए हे कि वो मोर चाची हरे करके। मोर पापा के बहुत ही खास दोस्त हवे संगवारी हो, ध्रुव चाचा, तो हमन ओकर यहाँ ही आए हवन, है ना। और संगवारी हो, चाचा आए नहीं रहिस हे तो हमन ओकर मन के ही वेट करत रहे हन। तो देख सकते हो चाचा आ चुके हैं संगवारी हो, और सब कोई बैठ के यहाँ पे बातचीत करत हन संगवारी हो। तो चलो मैं आप मन ला चाचा चाची के घर ला घुमा। किचन। ये स्टोर रूम है। हाँ, बढ़िया है। सब किचन का सामान रखा हुआ है यहाँ पे। ये किसका बेडरूम है, ये वाला? ये मेरा बेडरूम। और वहाँ? वो तेरे भाई का। अच्छा। बिट्टू का बेडरूम। हाँ। तो वो जब वो आता है तो अपना रूम, हाँ, कचरा करके रखता है, वो इसलिए उसका रूम ऐसे ही रहता है। बढ़िया तो है, एक फैमिली के लिए बहुत अच्छा है। अरे, नहीं लगता। अरे, कुछ नहीं है, नहीं, नहीं। रखा हुआ है, था, मैं एकदम स्पेशल लेके दी हूँ, बाद में आना। संगवारी हो, मन आगे ने मेरे गुपचुप खाए बर। संगवारी हो, गुपचुप। वैसे तो मैं खाऊं नहीं, लेकिन मजबूरी में खाए ला पड़त हे, काबर कि का मजबूरी है? तो मैं भी खा लेता हूँ। अच्छा। चलो, खाओ भाई। मैं तो खाऊं पानी वाला, पानी पूरी, पानी के बिना अच्छा नहीं लगे। संगवारी हो, हमन घर आ गए हन, है ना। वहाँ जाए के बाद पता चलिस हे कि जो दीदी है, अर्चना दीदी, वो मोर चाची लगही करके। और दीदी दीदी बोलत हूँ संगवारी हो, तो मोर चाची हरे, है ना। रिश्ते में पापा के बहुत ही खास दोस्त के यहाँ गे रहेन हमन हा, चाचा चाची के यहाँ, तो ओकर ही देवरानी हरे, तो वो भी मोर चाची ही लगही संगवारी हो, अर्चना दीदी हा, है ना। तो सॉरी, अर्चना दीदी बोले, अर्चना चाची। तो संगवारी हो, अभी जस्ट घर पहुँचेन हमन हा। तो आज सुबह से व्लॉग चलत रहिस, आप मन देखे हो, आप ला आज के व्लॉग कैसे लगिस हे कमेंट में बताओ। और आज के व्लॉग ला यहीं पे एंड करथन, ठीक है। और चैनल में आप मन नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो। और पिछला व्लॉग कैसे लगिस हे आप मन ला, वो भी बताओ। बहुत बेकार लगिस हे। कुछ भी बहुत बेकार लगिस हे। तो ठीक है संगवारी हो, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।